तो आज बात करबो हमार छत्तीसगढ़ के खजुराहो मतलब कवर्धा यानी कि कबीरधाम के बारे में, जो कि छत्तीसगढ़ के सबसे पॉपुलर और सुंदरता में नंबर 1 में से एक हवे भाई। तो आवा वीडियो में बने रहा, पूरा जानबो हमार छत्तीसगढ़ के कवर्धा जिला के बारे में। त संगवारी हो, कवर्धा से कबीर धाम बने के कारण रही से कबीर साहेब जी के आगमन और कबीर साहेब जी के शिष्य धर्मदास साहेब जी के वंशज के सीट की स्थापना हो रही से, जेकर कारण से कवर्धा ला कबीर धाम के नाम घोषित करे के हवा, यानी कि कबीर साहेब जी के कारण से। साथ ही साथ एकर जो स्थापना होए हवे वो 6 जुलाई और 1998 में राजनांदगांव से विभाजित करके एला घोषणा करे गे रही सब। साथ ही साथ कवर्धा राज्य की स्थापना हुए हवे 1751 में और यह मध्य शासन रही सब। कबीर धाम ला आज के डेट में भोरम देव मंदिर के नाम से भी जाने जाते, जो कि संगवारी हो कवर्धा के जो राजा है ओखर नाम हवा योगेश्वर राज सिंह, ओखर पिताजी के नाम हवा स्वर्गीय विश्वराज प्रताप सिंह, जो कि संगवारी हो एकर जन्म होए रही से 1967 में और आज यह राजा के उपाधि हवा। अब बात करबो कवर्धा जिला के अंदर में विकास खंड या ब्लॉक के बारे में, तो 4 ब्लॉक या 4 विकास खंड हवे संगवारी हो, जेकर नाम हवे कवर्धा, पंडरिया, सहसपुर, लोहारा और बोड़ला। अब बात करबो कवर्धा ब्लॉक के संगवारी हो, तो जिनमें हवे पंचायत हवे 105 और ग्राम हवे 181, जो कि अब पंडरिया के बात करबो तो पंचायत है 144 और ग्राम हवे 275। अब बात करबो बोड़ला के बारे में संगवारी हो तो 123 पंचायत हवे, ग्राम हवे 314। अब सहसपुर लोहारा के बात करबो तो पंचायत हवे एमा 96 और ग्राम हवे 187 संगवारी हो। जिनमें संगवारी हो सबे ला जोड़बो हमन तो कबीर धाम के अंदर टोटल पंचायत हवे 468 और ग्राम हवे 1006 के बराबर, जो कि संगवारी हो बहुत बड़े बात होते। अब बात करबो जिला के अंदर में संगवारी हो थाना के लिए, तो थाना हवे 14 ठो और 4 पुलिस चौकी हवे, जिनमें से आदर्श थाना के रूप में 1 ठो हवे सहसपुर लोहारा। और भाषा के रूप में अगर देखबो संगवारी हो तो हिंदी और छत्तीसगढ़ी जो कि प्रचलित हवे। एकर पिन कोड हवे 491595 और वाहन के कोड हवे संगवारी हो 0909, जो कि संगवारी हो ये बहुत गर्व के बात है। अब बात करबो जिला में घूमे मतलब पर्यटन के बारे में संगवारी हो, तो मुख्य तो हवे भोरम देव मंदिर, मगर कई ऐसे जगह है जैसे कि भोरम देव अभ्यारण्य हवे, चिल्फी घाटी हवे, रानी दहरा हवे जलप्रपात के रूप में, सरोधा बांध हवे, बकेला पचराही जैन मंदिर हवे और दूर दूरी झरना है संगवारी हो, जो जिला ला बहुत लुभाथे और साथ ही साथ सुनहरा बनाथे। तो फिर संगवारी हो ये रही साफ मन के सामने में कवर्धा जिला के पूरा जानकारी। तो वीडियो कैसे लगी सेला कमेंट में बताओ और नवा हो तो चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो, ऐसने वीडियो देखे और जाने बर।